जगद्गुरु सेवालाल महाराज की। धीरे धीरे वेळ चली जाय रे। धीरे धीरे वेळ चली जाय रे, जागे रे जागे रे जाय। ए ढेर कीधो माटी मारो मारो। खोटो देख रे झूठो पसारो। बाबेर भिया वाटे छोड़ दिए रे। धीरे धीरे वेळ चली। नानक्यासो आयुष्य छ। हा। आयुष्य नानक्यासोच मनक्यारो। नानक्यासोच छ। 100 वर्ष ढेरी वाटरो छ। हा। पण वेळ देख वेळ। हाते माईती वेळ चली जाय। चली जाय। से जागेर जाग रे जाय वाळो छ। बराबर। कतरी माडी हवेली कमाय अनिल। हाव रा। काई गोले को राजा दशरथ मरो। मरगो, मरगो। 40,000 कोनी पाणी मुंडेम घाले रे। हा, हा, हा। वा, वा। Hello, hello. का बोलरो तू अतरा भला? काई वात छ? मुंड्याकच काळ हुबो छ। हुबो छ, हुबो छ। अन वोन छाती छाती लगारे छ। हा, हा, हा। पण छेनी वेळ। बराबर। वेळ छेनी। छेनी, छेनी। करा रे बाबा साधन हरीचे, जेनी करणीचे करू नका। करू नका। सतेजाय जीवेर माई जीव ओत नाही परमार्थ करला। बराबर। दुसरे योनीम याडीन बाप ओळखाय नी रे। ओळखाय नी, ओळखाय। कोई एकेमेकेन ओळखा नी। हा। कारण हा, हा। दुनिया माला गेले गोपती। वा, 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 वा। तेरी कन्या बाड संपत्ती। वा, वा, वा। एक जना डळ डळ रोय रे। धीरे धीरे वेळ चली जाय रे। ए, थोडा धने मारी जिंदगानी। मत कर स्वतः मनमानी। बोल, बोल, बोल। पितो पाणी वाटे भरड जाय रे। धीरे धीरे। हा। तरी हमेन डोकरी इशारे की। की, की। इशारो तिने इशारो। हा, वा। प्रत्येक वातेर इशारो छ। छ, छ। पण आपण कान रेन बेरे छा। बराबर। आंकी रेन आंधळे छा। आंधळे छा। वेरे छा। हा, वा। छेनी पण वेरे छा। वेरे छा, वेरे छा। हा। हा नी। हमारा देख छोरा। हा। ओडी मुंबई साम काम करेन गो। गो, गो। 10-12 हजार रुपया लिया। लिया। मस्त को। हा नी। हा, बाबू एक काम कर मको। हा। काई जार घऊ लेला। लेला। कोनी काई? हा। गरीब म्हणजे अशी एकान छेळी लेला मको। बराबर। 7-8 हजार। हा, छेळी लेला बाहेर का? खराब बात को काय? हा, हा नी। कोण व्यागला मोटरसायकल लुचकला। अरे वा। 12 हजार मोटरसायकल कसे काय? कसे मिळाला? हा, आसपास मिळ जाय। हा नी, हा। लेलत दो नी। हा? लेलत दो। हो, अरे वा। 12 हजार मोटरसायकल लेलत। लेलत दो। अरे 1.25 लाखेर मोटरसायकल एक एक गेम चाले नी की नाही की नाही? चाले नी, चाले नी। 12 हजार वा चाले काय? कशाने चाले वाला छे? घर मी ती परेशान वेळ आता। हा। किक मार। हाव नी, हाव नी। किक मार। ओम लोक हस। हस। आई गाडी सरकला। हाव रा। एक नंबर गाडी छे। हा। ओम मार किकी। हा? किक मार मारांची। तो जो जीवने माई किक मार मारन ठेकेदार वेगे हा। बराबर। हमेन कळो कोनी हमेन काई करेल छे। हा, हा, हा। नकामी हादेम दन घाल दिने। घाल दिने, घाल दिने। कमी नकामी हादे आग लगायला। हाव नी। अभी सुधने लोक वेगे। बराबर। कारण हे सब शॉर्टकट वेगो छे। वेगो, वेगो, वेगो। हा। हा। तो कमी नकाम हादा लगाई। हाव नी रे। आपणे माई? हाव नी, हाव नी। मार दादा छोरी देखेन गो कचा। गो कचा। और सगाई विधी। हा। तो 6 महिना धोती फाटस तर ओत दिदो कचा। ओत दिदो। ओत। कमी नकामी हादा छे। हा। 6 महिना ओत रेणो। ओत दिदो। हा। कसे सर? डोकरी सर कसे सर? पामण सर। मन खराब वाटो। हा। बेकार वाटो म्हणा। वाटो। हा। मग ये गोरमणी मध्ये जर 25,000 चल जाय समजा। चल जाय कला। 25,000 सगाई वेगी। वेगी, वेगी। कतरा काम डुबगो? भक्कम काम डुबगे। 6 महिना में? हा, आणि भक्कम डुबगे। डायरेक्ट मोदीन फोन लगा आणि कॅन्सल करा। हा? असं काय? काय केलं? काय केलं? हा? अबे डोक्यात नी जाणं सालवाले आलो। बराबर। शॉर्टकट बोलशे। हा। तरी हम शॉर्टकट मारे कोनी। अरे कोनी। हम बुझ बांधले नाही रेचा। बराबर। वाघरामचा सोटा मुसळच वाया झाली। हा। गोटा घोळाई चालूच। हा। नकामे धनेम धन घाले। हा, हा। पैसे दान के असो पर ध्यान दिने कोनी। बराबर। दूसर बात हमार चूक कत कत वेरी हम ध्यान दिने कोनी। दिने कोनी। ओ दन म बीड़ी जिला साम भजनेन गो। हा। तीन छजियार बगर हांगोळी वाटी रमरे। वा रे वा। तीन छजियार। बगर हांगोळी रमरे। तीन छोरी नी एक छोरा। हा। आवडा गावडा बगर हांगोळी रमरे। रमरे, रमरे। अरे म को तम व्यसने सारू तम तो डूबगे। हा रा। पण ये शिक्षणेती कतरा वंचित वेगे म को। बराबर। आज एक घरे तीन छजियार छ। हा, हा। तो साटा काटे छजियार कतरा छ। हा। शिक्षणेती, शिक्षण पात्रता कत्ताणी? हा, कत्ताणी सर? 6-7 वर्षे ताणी। हा। एकदा जर लॉकडाऊन कतरा लोक थांबगे घरे। हा। आणि ये साटा काटे वाले 25 छजियार जर होते भी है, बराबर। तो देश आंग जाए, लार जाए। लार जाए वाला सर। ये हमार चूक वे जो हमें ध्यान आए नी। हा बा। मारा साटा काटे कोण जनाती जमगो कत मार। बराबर। काय तार जमगो? काय जमीन? तार छजियार देख नी आप काय। हा नी, हा नी, हा। तो ये दुर्दशा वेरी छ। हा बा। दूसर? हा। हमा कन दी पिसा आवे तो हम भाई भाई बोलरे कोनी। बोलरे कोनी, बोलरे कोनी। सगे भाई भाई बोलरे कोनी। हा। करे एक भजन बोलो जो, खाना खाओ माँ के साथ, चाहे उसमें जेर हो। बराबर। रास्ता चलो साथ, चाहे कितना भी फेर हो। हा, हा। लेकिन सलाह पूछो भाई की, चाहे कितना भी वैर हो। अरे वा वा। भाई भाई कना हरदा छ। हा रा। तार वय कतरी जाणे? 36 वर्ष वय छ। तू जर असे मरगो तो तीन लोक रो तार सारू। कोण कोण? पेल रो तार बीर। हा। दुसरो तारो बाप। हा। आणि तिसरो तारो भाई। वा, वा, वा। बरोबर छ? हा, रा। ये तिन्ही लोक तार रो छ। रो छ। तर एक भजन सांभाळ। हा, वा। भाई जावाचा, भाई जावाचा। हा, हा। ए भाई जावाचा। दिवाळे। वाजवानी। हा। देखला हमार माई काई वनवास आवछ। हा वा। हम भाईती भाई बोलानी। बोलानी। हम भेनेती बोलानी। बोलानी। हमार साळी हमेती बोलेन रे वलका वलका न काचा। बराबर। हा? प्रधानमंत्री रेवाळो बोरमळी। हा? एंदु समज चालू विषय 100 रुपया बहुमान मिळे याबद्दल। धन्यवाद। भाई जावाचा। भाई जावाचा। जीवने मा। भाई जावाचा रे आडो आडो जा। भाई भाई रो जीवाळो। भारी मोठो जा। देखला हमार घर दुर्दशा काई वेरी। काई छा? तू आशेम जर मरगो, हा। तो सेती मोठो वनवास तार घरे बाई मा आव। बराबर। आवगो? आवगो, आवगो। आणि आवडा को छोरा तारो। हावनी, हावनी। 4-5 वर्षेर वरी आणि जर पूछो। पूछो। या मार बाप है। हाव रा। तो बाईर माई हिम्मत छे के? छे नी, छे नी, छे। जना बाई कच काई हो? बाई कचा। ताना पडे बा। ताना पडे मा, मरगो तारो बाप धरती तप। वा, वा, वा। याडी तारी। अरे, अरे। फुट जर का अंगार याडी बाप। वा, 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 वा। ओ ना बोले ताने रो बापा रे। जीवने। हा, हा। एका जवानपणेम छोरी विधवा वेगी। हा, बरा। अन नानक्या छोरा रिदो। रिदो, रिदो। तो बाईर माई देख दुर्दशा काई वच। काई वच। ताना पणे मा। हा, मरगो तेरो बेटा। काई करी? हा। ताना पणे मा। मरगो तारो बाप धरती दबा। बोली हमारी। छुट दरगा अंगारेरी बाप। अंगारेर बाप चाली जातो छोरी। हा बा। अन यदा कदा, हा। 100-200 रुपया हाटेन मांगी, मांगी, मांगी। तो लोक दुसरे जण वात करे छ। देख रा, देख रा। देख रे, देख रे, माटी मरतू वेळा छे। बाई, अन बाई भेनोई केरी सकच। बराबर। कधी बोले जाणे रो वरा बाप। ए भाई, जा, जा रे भाई, जा, जा। हा, हा। ए भाई, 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 जा, जा रे, जा। ए भाई, भाई रो जीवाळो भारी मोटो। हा। और नंतर, हा। असो डोकरा तारो। हा ना। 100 रुपया कमा सके नी। कमाई नी। एक टोकणो पाणी लाई नी। अन तू मर जावे पै दुर्दशा काई वच। काई वच। हा? काई वच। येन बोडी सदेर देखे नी। देखे नी, देखे नी। येन बोडी सदेर देखे नी। अन वच काई दशा? काई वच। बुढापणेमा। मार गोजेरो बेटा छाती प भाटा। बोडी हमारी। फेकाई थाळी रोटा, खाए दिनी कोटा। जना फुटो महादेव गजा गोटा एरा। भाई भाईरो दिवाळो भारी मोटो। दुर्दशा देख समाजेर माई। हा, बरा। हम भजन बोल रे छा। बोल रे छा। तम कतरा भाई छो? दी भाई छा। तू नानक्या छी मोटो? नानक्या। एक जाग छी अलग? अलग। काई भजन बोले? हा? हा। भजन काई बोला? बराबर। भजनेवाळे घर आवडा अंधारो छे। हा। तो देशेर गणित काई करू? हा नी। कारण जगाचा विचार केला माणूस पागल होतो. पागल होतो. हे कोनी काय? हा नी। ताकन पिसा कतरा छे? समार पडी ती मार बोलता। म्हणजे वावर लेर तयारी? छी। देखले? हा। नाणी जातानी वावर लेर तयारी करो। हा। तार भाई ती बोली छी काई? बोलू तो टाइम आवे ना। कना मना बोला। हा। आजी काई भजन बोले? भजन कुठं कोनी? हा नी। भजनेवाळे घर आवडा अंधारो तो देशेर कसो बी आहे। हा। कनाई मनाई? हा, बरा। पण देख तार भाई तू बोलेस नी आने। हा। एक जण हाते लटा वकर। होतच पाणी। आतच पाणी आवछ। बराबर छ। ओर नाम छ भाई। भाई, भाई। तू वावर लेरो छी। हा। अन तार भाई पुछरो कोनी। हा। भाकऱ्याम लेन फरतानी सौदो कररो छी। बराबर। ई बात तार भाईन मालम वेगी। वेगी, वेगी। अरे हमारा अनिल काई करू ये पण वावर लेरो छ। लेरो छ, लेरो छ। पण, हा। पण तू वावर केरो लेरो छ, ओन मालम वेगो। वेगो, वेगो। ओन मालम वेगो। हा। की अनिल आदिवासी वावर लेरो छ। लेरो छ, लेरो छ। अन आदिवासी वावरा होटे जाव छ। जाव छ, जाव छ। ई बात मालम वेर बाद में बरकायो। बरकायो। लोगुन कोर जतावर जतावर बांधरे जतावर साळे। मनावर, मनावर। अरे मर जार साळो कमाय जको कमा नाखिये रे। हावरा, हावरा। ई केवाळा कुण छ? भाई छ। कोडो बीसा। कोडो बीसा, रूडो भाई, रूडो भाई। वेळा खेळा ना। अरे भाई। आई जावत साई, ठाणे गोसाई। वा, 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 वा। मारे बाबू नानेरी गवाई रे। हे जोडी। भजन काई बाटी खाय सारूच काई? भजन बाटी खाय सारू रेनी। हा। भजन कसं? पैसा कमाओ ऐसा, दुआ लगे जैसा। अरे पाप कपट का पैसा, हा, नरक जैसा। बराबर। कमान दे। हाव नी। आताच गणित छवर। हा, हा। अशी बारीक सुरीक बात मन पुछलेलो अनुभव आहे। हाव नी। आवडा बडा कुत्रा आपणे पगेट खुंदा जाव। हा। काय कुत्रा धात जाव पण काटे नी आपणे। हा। का? का? लारे जन्मे मागर खागो तो। बराबर। आप घर जतन कररो छ। हा नी, हा नी। बळद मार खातानी आवते चालरो छ। हा। मार खाले। हा। वो भी फुकटे माई। बराबर। तो फुकटे खावा बळद वचे। हा नी, हा नी। काई काई लोक आज भी आदत छ। हा नी। खिजान हात लगाई। हा। राम राम। हा। चाल बच्ची, आप। चाल। कोणच घाल देत। हा नी। बळद रे, बळद। हा। 100 रुपया ले लो। भाई दादा। वा, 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 वा। हो, हो। अंकुश जाधव पारखेड। अंकुश भाऊ जाधव, रेवाळ पारखेड, पिसा मसार काई छी जा, मन कमी जादा वेजात म 1000, 2500 मांग सकू छु। हा। काई छी। हा। मस्त दिने लाग्यार 1000 दिने छ। हा। काई लोड छी जा। अन कतराई कमाय तो ढाकडान तीनच छ देखली तुम। हा। हा, भकम सालीत बोलरो छु। हा। 7 वागे टेजे रूम। हा। हा, 51 रुपया कधी वजन बोलरो छु। हा। अब 51,000 नाही चलवं लागत हो। हा। तो शेर वसो दाजी हारो गाडी लागत। काई छे। जैसा परी ठेवे तैसा पर रावे। कौतुक पाहिजे। वरखेड देवधरी सरपंच साहेब, एंदु साम चालू विषय 100 रुपया बहुमान मळे, जर धन्यवाद। धन्यवाद। एक पुरावा देखलो। हा। पुरावा छे सर। हा। वनवास केन रे? रामेन। लक्ष्मण जायेर काई आडगो? काई काम छे? भजन बोलेर कारण छे। हा। वनवास तो रामेन। हा। लक्ष्मण जायेर काई आडगो? काई काम छे? की मार मोटो भाई जंगले फरिये। हा रा। अन म वोर गादी बेस जाय। बराबर। मार धर्मेन शोभा कोनी करता ओर मंदिर चलो गो। चलो गो, चलो गो। ओतरा भला मत करो। हा, हा। ओतरा भला? कोनी। पण कमीत कमी भाईती भाई बोलो। बराबर। अरे डबो भरन लगा आंगणे मुनाई ले जाव लो। हा रा। अन भाईन बोलेनी आले। हावनी, हावनी, हावनी। ई दुर्दशा हमार समाजेम वेरी छे। वेरी छे। हमार घर पूजा छे। हा। हमार भेन 3 वाजता ठी आये। हा। चार पाच काटोटी बाटी करिये। हावनी, हावनी। हा? हा, बराबर। अन हमार आकड सासू माई घरेम खाये। बराबर। ई हमार दुर्दशा जाणे। अच्छा, अच्छा, अच्छा। करन? हा। रामेरे वासा। हा। भोगो रे वनवास लगे इतिहास। करताणी गावा पदुदासेरा। वा जोडी वा। भेने 500 रच काई? रच नी, हे काय रे? हे काय? चारच भेन होईल। पाच भेन। चार, पाच, चार भेन। चार भेन, चारच भेन। हा। लात पाच सके रे ते। आपण एक मरगो तो, डबल माया करा। हा, ना बोल नाही बस। ओ माई। हा। कधी कधी भेनेर सन्मान छेनी। छेनी। भक्कम जा। भक्कमच जा। हा। 25-30% सन्मान छे जा। छे, छे। आणि वो सन्मानेती, हा, तमार आंखी पाणी लावछ। बराबर। और शेपलेती। हाव नी, हाव नी। तरी हमेन गर्मी फुटेनी। हा, हा। काई काई भाई राखी बंधारे कोनी। हाव रा। ये दुर्दशा हमार में, ये भजन आयेनी हमेन। हा, हा। हमेन वाल्या कोळी। हा। हमेन कंस राजा। हा। वो भजन आवत हमेन। बराबर। एक शब्देर माई, हा रा। प्रत्येक मनक्यार आंखी पाणी आया शब्द काढती बाई। बराबर। तरी हम ओर किंमत किदे कोनी। किदे कोनी। बरोबर? हा, हा। शब्देर किंमत देखो। कोनी। एखादी भेनेर सन्मान छेनी, हा रा। तरी तमेन जर सेराई वे देशेर माई। तो भेन। नंगाट वे भाई। तरी भेन सेराव। बिदारी वे भाई। तरी भेन सेराव। देशेमो सेराई वे एकच भेन। हा, हा। ओ गीतेर किंमत देख। काई छा? वीरा तारे घरमा। बामणी आई छू रे, वीरा तारे घरमा, बामणी आई छू रे। पोळीती बाटी खालू छू वीराणी। अरे पोळी खादी के दू छू रे। मारी भावजोती। के दू छू रे। भोजाई बोले तर तमार आवडी किंमत करे छे। हा रा। आणि हम छेनी काई बोलानी। हमार साळी। हा। मेल रे बाबू, मेल, मेल। मेल, मेल। बाटी करू मेल। हा। बलकावा का छोरी पास वेगी? हा। कतरा टका पडे? हा। हानू कराचा। बराबर। हमार भेन हमार सार रोच। रोच, रोच। तरी हम ओर साम देखानी। देखानी, देखानी। वीरा तारे घरमा। बामणी आई छू रे, वीरा तारे घरमा, बामणी आई छू रे। वाळो चाया पीलू छू वीराणी। अरे दूध वाळो पीदी के दू छू रे। मारी वयनी दिनी। के दू छू रे। ये दुर्दशा हमार माई वेरी छे। हा, हा। अरे रामेती काई रावण मरेवाळा काई? कोनी मरेवाळा। मरेवाळा काई? कोनी मरेवाळा। मरेर कारण छे। काई छे? पोती मोतीन काई मालम छे? हा, हा। म वतच रू। हा? काई बात छे? बाण लागते हाकारो बना। हाकारो। राम वरा कला। एवढी आकला। तू मन बाण मार दिनो। हा। अब थोडा वेळ म मरूच कला। हा। पण म का मररो छू, पूछो कोनी कला। हाव नी। म का मररो छू? का मररो छू? अन का मरे लाग कला म? हाव नी, हाव नी। चुकण का कला? का? अरे तार सारू तार भाई। हा। तार सारू तार भाई। वनवास भोगना को। राज छोडन वनवास भोगो कला। हा, हा। ये पर म पेलो खुश छू कला। हाव नी। अन मार स्वतःर भाई मार मोत बता दिनो। बराबर। ये पश्चातापेत म मरो छू कला। बराबर। नहीं तो तार पेक्षा ताकतेम कमी छे। इस्टेटेम कमी छे। अन तार पेक्षा कोई बातेम कमी छे कलाम। कारण कनाई कनाई मनक्या जीवतो मर जाव छे। बराबर। वो पण एक भजन रमा। हाव नी, हाव नी। इजतेरी इजत पाया रे ओरा रे। सबे सरी को काई करू रे जीवा। ई भजन मन रावण को। हाव नी। कोण को मन? रावण। रावण को दोन भजन। ई भजन बोले खरं रावण को। हा, हा। इजतेर इजत पाळी रे, वन नंगेरो डर। नंगेरो डर सा। फाशी कोण मनक्या खावच? इज्जतदार मनक्या खावच महाराज फाशी। नंगो मनक्या फाशी खाय? खाय नी, खाय नी। एंट्री कोण पिवच? इज्जतदार मनक्या पिवच। बेसरम पिये। बेसरम पिये। चोपट चोपट कर लिया। हा। दवाखान्यात चले जा। हा। आज तिसरे दिन टकाटक। आणि एक शब्द के दशरथ राजाना, हा, तो मार मुन्या गाठ्या काय? वही शब्द रहू। काई काई केना की। हा। एक तो मार वर मंद के लागो, हा। एक तो अतरा लोक मुंडे पार थूक दी के लागो। बराबर। अरे बाप रे, अटॅक आय, जना अटॅक बीमारी सुरू हुई। हा नी, हा नी। तो अटॅक र कोनी आंगाडी। हा। दशरथ राजा कन वी ती। बराबर। तर ये बाई म्हणजे काही बोलत छ। हा। म्हणजे हा नी। म्हणजे अटॅक केती आरे? केती? ते तर बोले ती रे। बोलो मत अब। हा, बोले नी अब। दशरथ राजा होऊन गेला। हा। अटॅक होती ती आहे बरं। बराबर। अंगाडी थोडे आहे। हा। मग भकमत तरी देखतो आरो छे। हा। दशरथ राजा आंगेती देखतो आरो। हा। तू अटॅक येती बरोबर। पहिलो दशरथ राजा मरो। बराबर। केती मरो? अटॅक येती। इजतेरी इजत। अरे रे, उदन गेरो डर छ। सापे सरीको। विषारी रे, पण डोळ्या दिवेर छ। काई करू रे। जीवरा उदार छने रे। स्वर्गेम लढाई रमेवाळो मनक्या शब्देती मरगो आणि। अरे। हरीचा दादा। दान करतो तो, धर्म करतो तो। गोरगरीबेरो दुःख जाणतो तो, सेवा करतो तो। वसो राजा घरे रे, भारत रे, बोला ना रे। चाल, चाल, चाल। काई करू रे? अच्छा। 20 रुपया देरोची काई? देरोची काई? येर बाप कमा मेलो। हा। जो बा काळेर मा धुळ करून 20 रुपया देते। हा नी, हा। केती दिनो? हा। काई बोल जाय? करण। काई के जाय? करण। करण इला 20 रुपया मारे धणी जो बाप। हा। केती चमको वो? इज्जत येती। इज्जत हरी इज्जत। अरे, ओनन रे, रोडर छा। सापे सरीको। विषारी रे, ओनन डोळ्या दिवेर छा। काई करू रे? जीवरा उदार छने रे। यदि विषारी सरीको मनक्या चमको, हा। इज्जत येती चमको। बराबर। अन वन लोक सावकार कच। हा नी, हा। डोळ्या सावकार कच। हा। तमार साम कच? ये चॅरिटी। सावकार चलगो कच। हा। अरे आणि, हा। मार छेनी काई 15-16 कुकडी खागो न वन लोक सावकार। वा रे वा। असो जमानो वेगो। हा, हा। हरी चौक गाव होता। एवढी आंग भरली मार। हा, हा। कारण, हा। एकच भजन बोल जाऊ छो। बराबर। विद्वाने वेडो के दिने। विद्वाने वेडो। हा, विद्वाने वेडो केचा। हा। विद्वान कोण राहणार? कोण रा? ज्ञानेश्वर महाराज। बराबर। तुकाराम महाराज। महाराज। अन वो तू क्यार वेंडो काचा। काचा, काचा। जे पोथी हमेन वाचन आपे ताई घर रिचा, अन वन हम वेंडो केचा। वेंडो केरेचा। विद्वाने वेंडो। रे, मुरगेरा जागा दे रे रा। खरे लोकुना वेंडो के दिने। मुरगेरा जागा दे रे रा। विद्वाना वेतो तुकाराम। जेर गाता फेके रे पाणीमा। किदे टकली गामे फेरा दे। अरे रे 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 रे। विद्वाना वेतो ज्ञानेश्वर। भारतानी किदे हारोगार। गामे माहिती भारत बाजी रे। अरे रे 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 रे। आज बी ऊ जमानो छ। हाव नी। असो साधू रे एक। हाव। ओन बीडी पियेर सवय। रनी। आणि एक कास्तकार। कास्तकार। एरकनशी डब्बी बीडी रे। हाव। डब्बी रे कोनी। रे कोनी। महाराज, महाराज, थांब, थांब कला। थांब कला। काय बापू? काय छ? अरे मागन बीडी लागला, डब्बी छे। डब्बी छेनी। महाराज के लागो। हा। अरे मारी कन डब्बी पण एक लकडी। एक लकडी कला। पण दोन पी लागला। हा। झुळझुळ हवा चालू। चालू। ऊन झालो तर। हा। महाराज बीडी लगा मेलो। हा। सळगा। सळगा। हवाम काय किदी? हा। दाढी पकडाई। हा, बीडी लागी बरी। हा। पण महाराज बोला किदो। हा। दोय हात पकड। पकड लिदो। दोय हात। पकड लिदो। अरे दाढी पकड। थांब, थांब, थांब कला। दाढी पकड पकड कला। बीडी सळगा। बराबर। यो घालू दाढी बाळा बीडी सळगा रे। हा नी, हा नी। हा नी। हा। कारण दाढी बाळा बीडी सळगावा कोनी। हा। आपण स्वतःच बचतेम रेरो। बराबर। दुसरे नुकसान करणं आपण स्वतः भलो जर किदे, तो जमेनी, जमेनी। तो जे जे कसे तुझ्यासाठी ते तुझ्यासाठी। तुझ्यासाठी। तयारीन चलो। हा। हा।